न तो संते संते प्रकार बक्कळ छ। बक्कळ प्रकार छ। हा। अब संत रामराव बापू। हा बा। ई गोरमाटी समाजारो संत। ओरिजिनल। ओरिजिनल। हा, बगर डागेरो। बगर डागेरो। हा, बगर बट्टेरो। बगर बट्टेरो। 24 कॅरेट सोनो। 24 कॅरेट सोनो। अब काई काई संत अब आबेस्तान 128 संत कुंडारे। जेलेर माई घटी पीसरे, जुओ पडा ते एंडरे। कारण का? हा। की संत ई मनक्या छ। छ। अन मनक्या संत छ। अन मनक्यातीच कार्य सफल होत। अन मनक्यातीच कार्य वच। हा बा, सगुण आणि निर्गुण। सगुण आणि निर्गुण दीच। हा बा, देव म्हणजे निर्गुण छ। देव म्हणजे निर्गुण छ, सगुण म्हणजे मनक्या छ। हा बा, सेवा भाया के लागो। सेवा भाया के लागो। जे टाइमेन जगदंबा देवीन हाक मारो। याडी सगुणा। हा, निर्गुण छोड। निर्गुण छोड। सगुणेम आजो के लागो। का के लागो? हनु कसे बदल के लागो? का के लागो, यान काई कारण छ? हा, जर निर्गुणेम रीस। निर्गुणेम जर रीस। हा, तोन काई कार्य करता आव कोनी। कार्य करतू आव कोनी। जर सगुणेम रीस। सगुणेम जर आईस। हा, जर सगुणेम रेतोस तोन कार्य पूर्ण करता आवच। तोन कार्य पूर्ण करतू आवच। हा। करता याडी सगुणेम आताणी। हा। ई ओर कार्य किदी छ। किदी छ। आणि निर्गुणे वाळेन काई आयनी। निर्गुणे वाळेन आयनी कारण। हा। ई मनक्या संत छ, ई मनक्या सब काम करच। आणि मनक्यान से करता आवच। आणि मनक्यान से करतू आवच। हा, भगवान से दच कच। भगवान से दच। हमार गणेश महाराज केरो से दच। से दच। पण अतरी दूर हमने ना आयर, ये अमर पवारेन वत्ती घंदूर आता आयर काई गरज आहे? काई गरज वेत्ती? ओम नमो शिवाय एटीएम घालेर 5000 बंडल काढले। जमच काई? हा। अब हारी। हारी। हारी केन कच? केन? नारायण साई हारीर भक्त वेत्तो नी। वरो भक्त वेत्तो। मुरली बजावतो तो कसं आसाराम बापू गजरा। आओ मेरी बंदी आओ, कत जुए पडारो आप। हारीर नांदी लागल। का केरो छु? आपण हारी जेलेर कवाड तोड नाकणू, हारी कत जान सोगो। किम ग्योच हारी? तोड नाकणू। हारी काई नागर हाकलरो छ काई? ई मनक्या कंती बणायचं करताय, बेटे जकोणी मार बापू हो, बेटी जकोणी मार याडी हो। हा, जेलेम जरी मनक्या कुंडागो। कुंडागो। हा, तो मनक्याच वर जमानतलं सातबारा देऊ लागच होत। वर मनक्या जमानतलं छ। सातबारा देसाई जमानत। करतानी आत बेटे जकोणी मार याडी हो, मार बापू हो, तमार कंती जो घडच। तम संत छो। तम संत छो, ई कैरी कंती घडेनी। संत काय आबाळे परती पडेनी। आबाळे परती पडेनी। संत फक्त जन्म तमा कंती लच। जन्म तमार कंती लच न ये जगेर माई कार्य करच, करन भजन कच। हा। याडी आचो घडाल तार बाळेना, नाम वेदाय सारी दुनिया माय। बाबू आचो घडाल तार बाळेना, नाम वेदाय सारी दुनिया माय। याडी आचो घडाल तार बाळेना, नाम वेदाय सारी दुनिया माय। ए तू तो या याडी करतानेरी खानची। बोल भाई बोल। ए सोने चांदीरी तुझा दकानची। हा, हा, हा। लका लकडो मेला दावना शाळेमा। याडी आजो बणाला तार बाळे। ए तू तो या याडी करतानेरी खानची। बोल, बोल। याडी सोने चांदीरी तुझा दकानची। वा भाई वा। लका लकडो मेला दावना शाळेमा। वा। याडी आजो बणाला तार बाळे। हो, हो, हो। ए याडी। हा, ये भजन चाय। ये भजन चाय। आणि ये भजनेती उद्धार ह्याळो। ये भजनेती मनक्यार उद्धार वेवाळो छ। हा। आचो घडाल तार बाळेन। नाम हे जाय सारी दुनियाम। सारी दुनियाम वे जाय नाम। वा। ए या। हा, एक छोरा जर वकील हेगो। तू तो याडी एक रत्नेरी खानची। हा, तू तो याडी एक रत्नेरी खानची। सोने चांदीरी तुझा दकानची। जर बालबच्चा आचो घडाई याडी। बालबच्चा जर आचो बणाई। हा, तो सोने चांदीर दकानची। तार घर वच घर। आणि वेंडो जर बीडी पियेवाळो बणाई तो भंगारेर दकानची। भंगारेर दकानची। हा। का? वा वा। की तारकन आवडी ताकद छ। आचो आणि बला हाई मनक्यानच कळच महाराज। आचो आणि बला मनक्यान कळच। बेटा कसो बणाय जको आपणे हातेम छ। आपणे हातेम छ। वा वा वा। ए हुनी याडी बणाई देखावो वाळेना। वा भाई वा। तारकन आवडी ताकद छ। हा, तारकन घणमोठ शक्ती छ। हुनी याडी बणाई दे गोबाळेन। हा, तार हातेम बालबच्चा कसो बणायेर जबाबदारी छ। जबाबदारी छ। आज बेटे जकोणी मार बापू, तमारकन जबाबदारी छ। हा। का? हुनी याडी शिकायो बाळेन। बाळेन। ए बेटा। हा, तार समाज अंधारेम छ। तार समाज अंधारेम छ। हा, दरिया खोरियाम रे। दरिया खोरियाम रेवाळो छ। हा, ठुडका खोदेवाळो छ। अनपढ समाज छ। परासे खोदेवाळो छ, धूड भाटा वटायेवाळो छ। ये समाजेन। हा, जर दळंदरी निकळे। दळंदरी जर निकळे। हा, तो एक नाईक साहेब आहे। एक नाईक साहेबेती निकळच। हा, बेटा तोन शाळा शिकणू लागे। शाळा शिकणू लागी। जर हरीर नाम लेतो बेजगो नी। जर बेजगो। हरीर नाम लेवाळे कु काई काई होजो। काई वच? आवडी डाडी होच, आवडी डाडी। आवडी। लढाई मारेवाळा सोपा पडत, डाडी पकडन खनकावजो। बळे भाऊ, हा। याडी आसो शिकाई। आसो शिकाई। वो याडीन याडीर किंमत देतू आवच। हा। करता याडी हो, तम बी याडी छो। हा, व तम बी वळण शिकाव। तम बी बालबच्चान शिकाव। हा, ऊ याडी गोडेकन बसारन केला। गोडेकन बसारन केलागी। हा, बेटा, तार समाज गरीब छ। तार समाज अंधारेम छ। हा, गरीब छ। ये समाजान जर वजाळेम लाईस। हा, ये भुके छ लोक। ये लोक भुके छ। भुकेन बाटी द। कुण केलागी? हुनी याडी केलागी। हुनी याडी केलागी। आबेर याडी कचनी, हमारी याडी। हमारी याडी कचनी। कचनी कना? कना? कारखानेन जायवाळा। काई कच? बेटा। बेटा। कारखानेन जारोची। जारोची। बारीक बारीक वस्तू ध्यान रे देणू। नानकी नानकी वस्तू ध्यान रे देणू। हुनी याडी काई शिकाई? काई शिकाई? बारीक बारीक वस्तू ध्यान रे देणू। साटा तोडतू तोडतू बागायतदारेर खेतेम। बागायतदारेर खेतेम। खोरा कदाळी निकळते हेणू। तो? दांडो काढन फेक देणू, कदाळी पाचटेम गोक देणू बेटा। आजी जरशेक आंग चलेगो। आजी तोडतो तोडतो आंग चलेगो। आंग चलेगो। कधी कोरकोरेर पाणी हुसळा चाल रो हणू। काई करणू? चालू हुसळा वकळ लेणू। कशेन? बुडेक बाला आवच नी। देखो हमार शिकाणो। हा। हुनी याडी ई जर शिकाव। हाव। तो ये समाज माईरो अंधारो निकळेवाळो कोनी रे। हा, हुनी याडी जर हाय न शिकाव तो पुरे आपण हुसळा वकडू रेवाळ हेते। पुरे कदाळी चोरेवाळ रेवाळ हेते। आपणे घरेम निस्ता कदाळी खोरा निकळते। का? हा। की हुनी याडीर उपकार छ। अहो, बगर पत्रिकार वाया खाते ते कसं आपण लोक। आंगाडी। ए मार दादानेन, मऊ टोपीवाळो मार मासानेन कारखानेन जाव कच। कारखानेन जाव। भोंग्या जर वाजो। वाजो। कोयता फेकन 10 किलोमीटर वाजत पगीत जाव कच। खाय साई वनूर भूकच मिटेनी कच। भूकच मिटेनी। हा। का केरो छु? हाई जर दळंदरी काढो। ई दळंदरी जर हमार समाज माईती पार पाडो वेणो। हा, फक्त शिक्षणे कंती नाईक साहेब। नाईक साहेब पाडो छ नी, हुनी याडीर उपकार छ। हा वा, हरी काई काढेनी रे। करता ए या। हा। ए भाया सरी गोबाळाला तारो बाळ। ए धरमेरी याडी बजाए उला जाय। वसो हिराली आणि जलमेना। याडी आजो बणाला तार बाळे। ओ सेवा सरी गोपाळाला तारो बाळा। बोल, बोल। आ धरमेरी याडी बजाए बुला जाय। हा, हा, हा। वसो लाल लियानी जलमेना। याडी आजो बणाला तार बाळे। हो, ए याडी, सेवा भाया सरी को बणाला तारो बाळ। बाळ। धर्मेरी जन याडी बचाए लाज। हा, बालबच्चा जर आचो बणो नी। आचो जर बणो। हा, एक बालबच्चा जर घरेम आचो घडागो तो याडी बापेर किंमत होच। याडी बापेर किंमत होच। हा, जर बेटा जर मास्तर हेणो तो मास्तरेर याडी बाप कच। मास्तरेर याडी बाप कच। केर बेटा जर वकील हेणो तो वकीलेर याडी बाप। वकीलेर याडी बाप कच। हा, केरी जर महाराज हेणो तो महाराजेर याडी। महाराजेर याडी बाप कच। केरी मोटर चोरेवाळ हेणो तो ताटर काढले जावच। आता मनक्यार किंमत वच। हा, बेटा जर आचो घडाय तो याडी बापेर दर्जा उच्चो। दर्जा उच्चो वच। अय्या मार बाई उनुर किंमत केर कंती वच? केर कंती? मार भिया उन कंती। भिया कंती किंमत वच। हा, केरी पती जर मास्तर हेणो। मास्तर वेणू। वन मास्तरणी बाई के तुझी अंगुठा टेकेवाळ कान रोन सही मत आय। मत आय दो सही। आज भली वन पदवी मळ जाव। आज भली पदवी मळ जावच। मास्तर हेणो तो मास्तरणी कच। मास्तरणी कच। वकील हेणो तो वकीलणी कच। साहेब हेणो तो साहेबणी कच। हा, सरपंच हेणो तो सरपंचणी कच। सरपंचणी कच। पिदाड्या हेणो तो पिदाडणी कच काई। किंमत मळ जावच। वा, वा। कारण हा। ए याडी। हा। सेवा भाया सरीको बणाल तारो बाळ। बाळ। जना ये धर्मेर लाज बचेवाळी छ। वा रे वा। हमार सुभाष भिया के लागो अबाल। हा। जना हमारी वात ए लोक सामळ जाय। हा। जना हमार वात लोकुन कळ जाय। जना गोरूर गोरवट राजा आय। करा। आय नी, बामणेर पंचंग वाचे। बामण घणो मोटो घोळ छ। पंचंगे फक्त 12 रासे छ, 12। 12 रासे छ। 12 रासेम आका जगेर विंडियार वाया करचो। कोण? पंचंग कानेम दोरावाळा कोर। ई पंचंग। हा, एक एक आकराती आपण बापदादार एक मन छ। मन छ बापदादारो। हा, एखादी मनक्या जर खराब हेणू तो वन कच, वरो काई खरो छ रे। वरो काई खरो छ। एक एक आकराती 12 भेसी धोयेवाळो छ। केन के लागे? ऊ बामण छ। बामणेन के लागे। आणि ऊ कागद लकेवाळो बी ऊच छ। कागद लकेवाळो बी ऊच। मन को पंचंगे फक्त 12 रासे छ। 12 रासे छ। आणि 12 वर्गेम सारी देशेर वाया करच। अब ये भिया नाम अमर पवार छ। अमर पवार छ। मार नाम बळीराम छ। बळीराम छ। मार वृषभ रास छ। मार वृषभ रासे लार आठवा गुरु लागो। आठवा गुरु लागो। साडेसाती लागी नी मार लार। पण कुणसे बळीरामे लार लागी? गंगाखेडेर बळीरामे लार लागी। बळीराम नामेर लोक तो करोडीत हेणू। करोडेती छ। आणि पण कुणसे बळीरामे लार छ? कुण खोडी घालरो छ आपणे आकी? येन हम देखरे कोनी। आहा। येन हम वाचरे कोनी। हाओ, आपणो छोरा। आपणो छोरा। मंडप आपणो। मंडप आपणो। छोरीर बाप आपण। आपण। आणि आतरी वात आपण फसरी छा, आपण कोरेन जान पूछरे छा, लग्न कवा कराव? जोडाती म्हणू लागत, बामण पकड लागी। कवडी वात गलतेर छ। भरोसो कररे करन आपण वात फसरी छ। वात फसरी छ। हा। करताणीन। वा। आचो घडाला तार बाळेन। हा। नाम वेजाये सारी दनियाम। दनियाम। ए राम रावे सारी को बणाला तारो बाळ। बोल भाई बोल। हा। हा, आयेवाळो आचो लाये नी याडी काळ। वा, वा, वा। वसो लाला लियानी जलमेरा। नाम वेजाये सारी दनियाम। याडी आचो बणाला तार बाळे। नाम वेजाये सारी दनियाम। ए राम रावे सारी को बणाला तारो बाळ। बोल, बोल। हा, आयेवाळो आचो लाये नी मुकाळ। वा रे भाई वा। वसो लाला लियानी जलमे। नाम वेजाये सारी दनियाम। याडी आचो बणाला तार बाळे। नाम वेजाये सारी दनियाम। हो, हो, देखो रामराव बापू एक संत वेतो। हा। कि वसो संत ये पृथ्वी पे जन्म लेवाळो कोनी। हा। बळी भाऊ, वा, वा। पौरागडेर माई रामराव बापू चड्डी यज्ञ लगायो। लगायो। चड्डी यज्ञ लगायो। उ ताकत रामराव बापूम वेती। 1100 बामण अन रामराव बापू। हा। उ काम कीदो। 1100 बामण फेल चले गे। फेल चले गे। होम कोनी चेतो? होम चेतो कोनी रामराव बापूती। हा, वो पोकळ काष्ट्या कोर कोर निस्ता पिसा लेन चले गे। पिसा लेन चले गे। हा, शेवटी वनच चेतावणो पडो। वनच चेतावणो गो, ई मनक्या संत, ई देव छ। हा। अन रामराव बापू सरीको बाळ जन्मेन आये पे धर्मेर लाज बचच। वा, वा, वा। नाईक साहेब सरीको हीरा जन्मेन आये जना ये समाजेर लाज बचच। हा, वा, हानू रेणू लागच। हानू रेणू लागच। वा, वा, वा। करन केर छ। हा। रेणू, रेणू रे, जरा नानक्या पणेती रेणू। वा रे वा। रेणू, रेणू रे। नानक्या पणेती रेणू रे। रेणू, रेणू रे। नानक्या पणेती रेणू रे। मोटपणो छेनी कामेरो। बोल भाई बोल। नानक्या पणेती रेणा जायरो। हा, हा, हा। हानू गाणू रे। नानक्या पणेती रेणू रे। रेणू, रेणू रे। नानक्या पणेती रेणू रे। मोटपणो छेई कामेरो। नानक्या पणेती रेणा जायरो। बोल बापू बोल। हानू गाणू रे। नानक्या पणेती रेणू रे। रेणू, रेणू रे। नानक्या पणेती रेणू रे। हो, ए मनक्या। हा। आसो रेणू। हा। जरा नानक्या पणेती रेणू। रेणू। मोटपणो छेई चा कामेरो। वा, वा, वा। नानक्या पणेती रेन जायरो। शाबास। हानू जाणू रे। जरा नानक्या पणेती रेणू रे। मनक्या नानक्यापणेती रेन जाय सारू। वा, वा, वा। ई जन्म मळो छ। हा वा। पण ई हम हा वा। बगर कामेरो मोठपणो कररे छा। वा, वा, वा। ई मोठपणो कामेरो छेनी। छेनी, छेनी। करताणी, हा, नानक्यापणेती रेन जाणो। जाणो। अतरातीज कोनी। हा। किडी वेताणी साकर खाणो। बोल, बोला। नानक्यापणेती काळजी लेणो। वा, वा, वा। हानु जाणू रे। रेणू, रेणू रा। किडी वेताणी साकर खाणो। बोल भाई बोल। नानक्यापणेती काळजी लेणो। हा, हा, हा। हानु गाणू रे। रेणू, रेणू रा। ए भियाओ, ई जन्म दुबार मळे एर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। एर गॅरंटी छेनी। छेनी। ये मंडपेम बेस्या आंगेर साल करन। आंगेर साल ये मंडपेम बेस्या एर गॅरंटी। आंगेर साल कोनी, सवार परभाती एम गॅरंटी छे। एर गॅरंटी छेनी। छेनी। कारण का? हा। कोण दिवस येईल कैसा? या देहाचा नाही भरोसा. या देहाचा नाही भरोसा. हा बा, कुण रेवाळो छ? बळी भाऊ, जुनो इतिहास कत्तानी वाचन देखेवाळ छा। हा, कतेताणी। जुनो इतिहास हम देखन वाचन वाचन हारगे। हा बा, मरे मराय राजार साकी। कत्तानी केवाळ छा। कतरास्तानी किया। करतानी। आता शिके शिकाय लोक वेणू। हा। पढे लिखे लोक वेणू। हा बा, सुशिक्षित वेणू। कारण का जुनो इतिहास वाचन हमनेन कियेस्तानी। वा। अब हमार चालू समाजेम आंगेर दिशा दकाळा। कवडी हानी वेरी छ। हा। कालेर वात छ, यूट्यूब एप दिटे वेणू, फेसबुक एप दिटे वेणू। वा। बाप दारू पिवच करतानी बाप। बाप। बाप दारू पिवच करतानी बेटा। हा। रे खेतेम ले जातानी। वा। खेतेम ले जातानी न बापेरो काटो काढनाको कराडी घालन। वा। मोबाईल सारू। पछ काई करेवाळ छो रामायण सांभळ? काई कर्या? काई करेवाळ छो महाभारत सांभळ? हा वा, पांडव प्रताप सांभळन काई कर्या? हमारेच पेट जन्मेन जर रावण आते वेणू, वा, तो रामायण सांभळन काई करेवाळ छो? काई वो मारी एक पत्तेन आपण जर गण नाही वेणू। गणज न वेणू। हा। तो सांभळन उपयोग छे सज्जन हो? छेनी। कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। छा, वड। ई याडी हमारे माईती चलेगी, दी बाल बच्चा लार रेगे छ। हा, पामणे नाही चलेगी। पामणेर नाही चलेगी, लार आवडा सुंदर परिवार छोडन चलेगी। पकेरू नाही वडगी। पकेरू नाही वडगी। हा। करताई लार रेगे जो कोई ती बेट बेटान मार केणो छ। हा, भाई। सेवा भाया। भाई भाई ना। भाई भाईन केणो छ। हा, वो बेटीन केणो छ। आतरीज वातेर जर पालन करलिदे तो याडीरो कार्य सफल हेगो। सफल वेगो आजेरो। हा। करन भजन केरो छ। हा। आचे वाग जाओ रे बाई बाई। ए आई रे पुना पुना छेई। वारे, वारे, वा, वा, वा। ए आचे वाग जाओ रे बाई बाई। आई रे पुना पुना छेई। आचे वाग जाओ रे बाई बाई। आई रे पुना पुना छेई। ए सुदो वाग जाओ रे बाई बाई। आचे वाग जाओ रे बाई बाई। ए रावणेन मळो कोनी बाईरो प्रेम। बोल भाई बोल। हा, सोनेर लंकार करालिदो दिनो दान। वा, वा, वा। पछ काई करो जो लाखेरी कमाई। पुना पुना छेई। वा, वा। ए आचे वाग जाओ रे बाई बाई। पुना पुना छेई। ए रावणेन मळो कोनी बाईरो प्रेम। ए हा। ए सोनेर लंकार करालिदो दिनो दान। वा भाई वा। पछ काई करो जो लाखेरी कमाई। वा। आचे वाग जाओ रे बाई बाई। भजन। भजन केरो छ। हा। आचे वाग जाओ रे भाई भाई। हाई वेळ पुन्हा पुन्हा छेई। अशी वेळ पुन्हा पुन्हा छेई। एक याडीर पेटे माई जन्म लिदे। एक याडीर पेटे जन्मेन आये छा। हा। ई वेळ मतवेर मळेवाळ कोनी। वा, वा, वा। एके घरेम रेरे छा, एके घरेम खारे छा, ई टाइम पुन्हा छेनी। मळेवाळो कोनी। वा, वा, भाई भाई मस्त रे। भाई भाई आचे रे छे। हा। अन भाई भाई आचे जर रेगे, हा। तो हमनेन भजन कळगो। कळगो। बळी भाऊ, रावणेन मळो कोनी भाईरो प्रेम। हा वा, रावणेन मळो कोनी भाईरो प्रेम। रावणेन अहंकार काय हो? हा, काय हो? वन भाईरो प्रेमच कळो कोनी। हा, तो अहंकार कती कळो? सोनेर लंकार कर लिदो दिनो दान। वा। पछ काई करो छो लाखेरी कमाई। हाई येळ पुन्हा पुन्हा छेई। लाख रुपयार कमाई जर वेणून भाई जर चलेगो वेणू। हा, तो काई करे? तो काई करेवाळ छो कमाईन? हा, काई करेवाळ छो धनेन? काई करेवाळ छो धनेन? हा। धन मेलेवाळ छो कसे सारू? कसे सारू हाय धन? करतानी भिया। हा। ई वेळ घण मतवेर छ, ई वेळ। हा। मळेवाळ कोनी। वाई गमायर छेनी। देखो, भाईरो प्रेम केन कळो? केन कळो? ए शक्ती लागी ती लजमाळेना। अरे भाई भाई। आ रामा रोरो दो गोळे भरालेना। ओ नाम करागे दुनिया माई। हाई वेळ पुन्हा पुन्हा छेई। ए आचे वाग जाओ रे भाई भाई। हाई वेळ पुन्हा पुन्हा छेई। ए शक्ती लागी ती लजमाळेना। ए, हा, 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 वा ढोलक्या। आ रामा रोरो दो गोळे भरालेना। वा भाई वा। काई जन्मा लिदे रे कोके माई। हाई वेळ पुन्हा पुन्हा छेई। ए आचे वाग जाओ रे भाई भाई। हाई वेळ पुन्हा पुन्हा छेई। हो, हो, हो। जगे माईर शेती मोठ कमाई वेणू तो भाई भाई आचे रेगे। वा। ई शेती मोठ इस्टेट छ। इस्टेट। ई शेती मोठ कमाई छ। वा, वा, वा। बळी भाऊ। हा। शक्ती लागी ती लजूमळेना। हा वा, लक्ष्मणेना। राम रोरो दो गोडे परलेना। गोडे पलेदो। काई नाम करगे वो दुनिया माई। हाई वेळ पुन्हा पुन्हा छेई। अश वेळ पुन्हा मळेवाळ कोनी। दुबार छेनी। करताई सज्जन हो। हा। ई वेळ आपणेन मळी छ। हा वा, ये वेळे मस्त रे जाओ। ये वेळे मस्त रे जाओ। हा। आजेर तम भाई भाई जर आचे रेगे। हा वा, तो भेनेन समाधान छ। तो भेनेन समाधान छ। वा, वा, वा। लार बाप रेगो छो, बापेन समाधान छ। बापेन समाधान छ। करा। हा। जन हम आचे वाग जाया जना। जन वो भेनेना दकणी भेन छ। ऊ जे घरेर दकणी भेन छ। हा वा। वो भेनेन समाधान जनी वे जन मार भाई। हा, वोर याडी सारू झुरच वो। याडी सारू झुरच। हा। करन बळी भाऊ, वो भाईन केणो छ। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। प्रेम दो। प्रेम दो। हा, प्रेम करो। प्रेम करो। पण केपर? केपर? वो दकणी भेने प। वो दकणी भेने प। हा। करन भजन केरो छ। हा। ए प्रेम करा, प्रेम करा। वा। तारी लाडली भेने तीरा। वा रे भाई वा। हा, प्रेम करा, प्रेम करा। बोल, बोला। तारी लाडली भेने तीरा। प्रेम करा, प्रेम करा। वा सारंगी। तारी लाडली भेने तीरा। प्रेम करा, प्रेम करा। अरे वा जोडी वा। तारी लाडली भेने तीरा। ए साडी जायनी, जायनी जोडी। जायनी राव। हा, भेना भुकी छु भावेरी भोळी। हा। तारे सारू जीव मारो झुरा रा। प्रेम करा, प्रेम करा। वा, वा जोडी। तारी लाडली भेने तीरा, प्रेम करा, प्रेम करा। हा, ढोलकिया। तारी लाडली भेने तीरा। केलागे प्रेम। हा। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम द्यावा। हा, प्रेम जगाचा विसावा। प्रेम हा जगाचा विसावा। हा। बळी भाऊ, भजन केरोच। वा। प्रेम कर, प्रेम कर। वा, वा। तारी लाडली भेनेती। ए वीरा। वा। तोन प्रेमच जर करेर बेणू। हा, तारकन चांदी मांग्याळ कोनी। तारकन सोनो मांगेवाळ कोनी। तारकन धन मांग्याळ कोनी। साडी चायेनी, चायेनी चोळी। वा, वा, वा। भेन छू रे वीरा भावेर भुकी भावेरी। वा। भावेर भुकी भोळ भेन छ। हा वीरा, निस्ता मुंडेती मिठो बोल। ए वीरणा पक्षी, तार बोलेर भुकी छू। हा, निस्ता मिठो जरी बोलली। तू मिठो डाग जर बोलली तो। हा, तो मन। मारो आत्मा तारे सारू झुरर। वा, वा, वा। वीरा, हा वा। तार सारू मार जीवडा झुरच। अतरा जरी मुंडेती बोलली तो। अतरा जरी मुंडेती माती बोलली तो। हा, मार याडीर माया मन भुला जाय। मार याडीर माया भुला जाय। हा, मार याडीर जे मया छ जो भरा निकळ जाय। करा। हा। ए याडी चलेगी, तुटगो आधार। बोल, बोल। आ मायरो मुकागो, मुकागो घर। हा, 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 हा। याद आव ओरी बार बार। प्रेम कर, प्रेम कर। वा, वा। वा जोडी। ए याडी चलेगी, तुटगो आधार। बोल, बोल। ए मायरो खुटागो, छुटागो घर। हा, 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 हा। आ, बोले न आजो एक बार। वा सारंगी। वा जोडी। हानू, हानू। हो, हो, हो। ए वीरा। हा। याडी चलेगी। हा, याडी चलेगी। मार मायरो खुटगो। खुटगो, मार मायरेरो आधार तुटगो। ए मायरेरो आधार तुटगो। याडी जर चलेगी नी महाराज। याडी जर चलेगी। हा, तो भेन आवच। भेन आवच। हा, पण उष्णा वधार आवच। उष्णा वधार आवच। हा, जर मार याडी जर रेवती। याडी रेती। हाटेमा बजारेम कती मार मायरेर लोकूर जरी गाठ पड जा। एक लोकूर जरी गाठ पड जाती। याडी कराई पिशी झोऱ्या ठालो वाट लगाड्या। ठालो वाट लगाडेनी। आतरीक तुरीर फळी तरी घाल्या। ए वीरा, ई याडीरो प्रेम छ, ई बापेरो प्रेम छ। हा। करताई इडान इनवनी करछ। हा बा। की वीरा प्रेम कर, प्रेम कर। हा। तारी लाडली भेनेती र। हा, ढावले माई केरी। करन। वीरा याडी हरदाव रे। रोऊं धारोधार। वा, वा, वा। करन, ई हमने प्रेम भुलाई न चाय, ई हमारो जिवाळा तुटी न चाय, ई हमार माईती प्रेम भार न जाई चाय। तो हमारो भजन, संत केलागे, भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणसात माणुसकी येण्यासाठी। वा। मनक्यार माई मनक्यापणो लाये सारू भजन छ। वा। भजन गाळी देवासू छेनी। छेनी। भजन भांडेवासू छेनी। भजन समाजेर वाटळा करे सारू छेनी। हा वा। करताई सज्जन हो, तम सांभळ रेचो, सुंदर प्रकारेरो बेसन असो। अबेस ताई सांभळन लिदे, तमारो लाखो बार धन्यवाद। आणि हमारो गणेश महाराज अबेस ताई बोलो, ओरो भी लाखो बार धन्यवाद मानतानी आपणो टाइम संपगो। म मार पुरता कार्यक्रम आतच थांब्याळो छु। आजो नी दयाळू बजा दे मा। आजो बाया बाया बायो। वा वा। आजो नीरा बजा दे मा। अरे वा। हा, हा। हो, हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। Hello, hello.